गाइस मु आपण मानकु कहितली कि मोर सरप्राइज देखिएबी आ सेही सरप्राइज होची एई दरगुडी सेरा बहुत सुंदर जगह ता सहित प्राकृतिक सौंदर्य रे पूरा भरपूर हे रही आपण माने आसिले आपण मानकु ढेर सारा आनंद और ढेर सारा मस्ती बहुत सारा खुशी सबू जाक एंजॉय करिवे एई दरगुडी सेरा रे रहिली बाय बाय। भीगी हुई है रात मगर जल रहे हैं हम।